म कहाँ घूमत हस रे? गर्मी के छुट्टी का लगे बेटा, तुहर तो ऐश हो गे हे। अउ वो टेबल पंखा खराब हो गे, तेला मिस्त्री कर छोड़े बर बोले रहे हों, त काबर नहीं छोड़े हस रे? सॉरी पापा, अब नहीं जाऊंगा। का सॉरी कथस रे? अतेक गर्मी बाढ़ गे, दिमागो काम नहीं करत हे, 45 ले 46 डिग्री पारा बाढ़ गे हे। अउ तोला एक ठक काम दे रहे हों, वहू ठीक से नहीं कर सके हस। हो गया ना पापा, सॉरी। अब दिमाग काम नहीं कर रहा है तो मैं कैसे काम कर सकता हूँ? तोर कारण मोर दिमाग इतना खराब हो गे, का बताऊं यार, मोरो पारा चढ़ गे साले तोर कारण। गली में घूमत कुकुर देखेस नहीं तें? कुकुर? हाँ, देखा हूँ, बहुत सारा देखा हूँ। वैसनेच दिखथस तें ह। तोर अउ कुकुर, दोनों में कोई फर्क नहीं है साले। सच में पापा, मैं वैसा दिखता हूँ? लेकिन मम्मी तो कह रही थी, खैर छोड़ो। काय कहत रहिस बे तोर माँ? काय कहत रहिस हे? बता ना मोला, बता। मम्मी बोल रही थी कि तैं अपन पापा सन दिखथस कहिके, और हंसते हंसते बोल रही थी पापा। तो Oh no! अब आप ही बताओ पापा, मैं कैसे दिखता हूँ? बाहिर में गर्मी के पारा चढ़ गे हे, अउ घर में तैं चढ़ात हस, साले मुड़ी में चढ़ गे हस तें ह एकदम। चल जा, हाथ मुंह धो, खाना खा अउ आराम कर, पढ़ाई लिखाई में ध्यान दे करो। ठीक है पापा। हे राम, अतेक काबर चमकावत हस दसरू लइका ला? अतेक नहीं चमकावे बेटा। का बताओं दाई टूरा के बारे में, घाम घाम में घूमत हे, मुंह कान करिया गे हे, चुंदी ह भुरवा गे। पढ़े लिखे कहत त मुंह फुलावत, अउ कुछु कहत त अभी गर्मी छुट्टी लगा हे पापा कथे। संगवारी हो, अगर आप मन ला हमर ये वीडियो अच्छा लगिस होही त हमर चैनल ला लाइक, सब्सक्राइब अउ शेयर करो अउ संग म बेल आइकन के बटन ला घलोक दबा दो, ताकि हमर नवा नवा वीडियो आप मन तक पहुंचत रहे। धन्यवाद।